एगो लड़की रही, उनकर नाम रहे राई। उ कृष्ण भगवान के बहुत पूजा करत रही। रोज कृष्ण भगवान के मूर्ति बनावत रही, पूजा करत रही। भगवान के आसन डगमगाइल, भगवान धरती पर अइनी ग्वाला के भेष धके। ओ राई के द्वार पर जाके उनका पिताजी से कहनी कि हमरा के नौकर राखब। तो राई के पिताजी कहनी कि हाँ, काहे ना रखब, तहर का नाम हो? तो कृष्ण भगवान कहनी कि हमर नाम हो दामोदर। त का लेब? त खाड़ा रोटी खाई, बछरू चराई। उनकर पिताजी कहले कि ठीक बा, रह जाए में का बा। अपन रोज बछरू चरावत रहन। राई पूजा करे खातिर गईली। ओ दिन मूर्ति उनकर बनबे ना करे। जब मूर्ति बनावस तब मूर्ति खराब हो जाए। बहुत परेशान हो गईली। कृष्ण भगवान गाय चरावत चरावत गईनी ओइजे। तो राई कहली कि देख न दामोदर, हमर मूर्ति आज बनते नइखे कि पूजा करी, बहुत परेशान बनी, तनी बना देब। कृष्ण भगवान कहनी कि हाँ, बना देब, काहे ना, लेकिन हमरा से बियाह करबू नु। राई मजाक समझली, कहली कि हाँ करब, बना दो। एकरा बाद घरे अइली तो उनकर मम्मी कहली कि काहे इतना देर भइल हा, तो मूर्ति बनते ना रहल हा कि पूजा करी। उ तो दामोदर गईले हा तो बनौले हा तो पूजा कइनी। उनकर मम्मी कहली कि ठीक बा। राई सियान हो गईली। उनकर पिताजी उनका खातिर लइका खोजे जाए लगले। कहीं भी जास तो कहीं छाता छूटे, कहीं जूता छूटे, कहीं जोग बर ना मिले, कहीं घर ना मिले। बहुत परेशान हो गईले उनकर पिताजी कि का करी का ना करी, मन जोग बर मिलते नइखे, कैसे शादी हुई बेटी के। तब उनकर मम्मी कहली कि सुनी ना, से दामोदर तो बहुत बढ़िया लइका बाड़े, अच्छा घर खानदान के लागत भी बाड़े, उनके से पूछी ना। उ पूछले कि दामोदर, राई से शादी करब? कृष्ण भगवान तैयार हो गईनी कि हाँ, काहे ना करब। कहनी कि ठीक बड़ुए। एकरा बाद शादी बियाह हो गई। कृष्ण भगवान कहनी कि राई से कि हम अभी तहरा के ले ना जाइब, ना तो रुक्मिणी जी खिसिया जाई, हम जातनी। कृष्ण भगवान चल गईनी। उ रुक्मिणी जी में भुला गईनी। कुछ दिन बीत गई। राई फिर पूजा करे लगली। फिर पूजा करे लगली तो फिर भगवान के आसन डगमगाइल। याद पड़ल कि हम राई से शादी कैले बानी, अइले लिया जाए खातिर। कहले कि हम तारा के डायरेक्ट रुक्मिणी भिरी लिया जाइब तो तारा के श्राप दे दी हैं, ऐसे तारा के दूसरा घरे हम बैठा देब, आ जैसे जैसे कहब वैसे वैसे तू करी ह। कहली कि ठीक बा। ले जाके कुहार के घर बैठा देले। आ जाके घरे रुक्मिणी जी से कहले कि ब्रह्मा विष्णु महेश तीनों लोग भोजन करे आई, तू तैयारी कर भोजन के। रुक्मिणी जी पहले मिट्टी के बर्तन रहत रहे, मिट्टी के बर्तन सब धो के रखली। तब तक बिलाई बन के कृष्ण भगवान फोड़ देले। अब दौड़ल गईली कुहार के घरे कि ये कुहार, हमरा के जल्दी बर्तन दो। कृष्ण भगवान खिसियाए लागब, अभी हमर खाना तैयार ना भइल। बिलाई कुल बर्तन फोड़ देलस, से बहुत लेट भइल बा। तो राई धीरे से कहली कि ए दीदी, हमू चली, करवा देब और जल्दी जल्दी खाना बन जाई। कहली क्या ये बहिन ने की करो तरु पूछ पूछ के, से चलो, बहुत भाग्य के थी बा कि हाँ तू चलबू। लिया के राई के चल गईली। लिया के घरे गईली तब तक कृष्ण भगवान रुक्मिणी जी के लइका के चूटी काट के जगा देनी। लइका रोए लगले। लइका के सुतावे खातिर गईली रुक्मिणी जी, तब तक उनका नींद आ गई। राई सारा खाना पीना तैयारी कके सब बना कके ब्रह्मा विष्णु महेश के भोजन करा देली। तब रुक्मिणी जी के नींद खुलल, उठली। कहली कि आज कृष्ण भगवान तो आज खिसियाई, हम खाना बनैबे ना कइनी। तब राई कहली कि ना ये दीदी, हम तो सारा खाना बना देनी, ब्रह्मा विष्णु महेश भोजन करके चल गईनी सभे। तो हाँ, बड़ा उपकार कैलू ए बहिन, कुछ बर मांगो। राई कहली कि जौन मांगब तो हम देब नु। तो हाँ, काहे ना देब, तू हमरा पतना उपकार कैले बाड़ू। तो 12 महीना के 1 साल होला। 11 महीना कृष्ण भगवान रउआ साथे रही हैं, लेकिन 1 महीना कार्तिक में हमरा के दे दी। रुक्मिणी जी कहली क्या ये बहिन, मांगे के तो कुछ ना मांगलू, लेकिन ऐसा मांगलू कि तू करेजा निकाल लेलू। जय श्री कृष्ण भगवान की जय, राई माता की जय।